जोहार। नागपुरी गोयठ चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो एक दाव फिर हाजिर है। जैसे कि आपने मन जानी ला कि गोटा देश लॉकडाउन में चले के लायक है। गोटा देश में लॉकडाउन आए, 21 दिन कर लॉकडाउन चला थे। वही कड़ी में आज हमरे कर माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी लॉकडाउन के बढ़ाए कर बात कर लें और ये लॉकडाउन अब 3 मई 2020 तक रही। पहिल कि 20 तारीख अप्रैल 20 तारीख तक लॉकडाउन के सख्ती से पालन करे के पड़ी। एक सप्ताह के बाद कहीं कहीं थोड़ा मोड़ा जो जरूरी कर चीज़ है तहाँ छूट देवल जाए, जहाँ कोरोना वायरस एकदम नखी। उकर ले भी सरकार अपन दिशा निर्देश काल जारी करी कि कैसन स्थिति में हुआ छूट देवल जाए और लागी कि जहाँ फिर कोरोना वायरस के हुआ प्रकोप होवे के वाला है, तुरंत लॉकडाउन कर देवी, वो छूट खत्म कर देवी। से ले आपने मन से अनुरोध है कि सोशल डिस्टेंसिंग बनाए के राखू, चार गो आदमी एक जगह जमा नहीं हो और एक कम से कम 3 फीट कर दूरी बनाए के रखे के चाहिए एक दूसर से। बहुत जोरी नखे तो घर से बाहर ही नखे निकले। फिर से ध्यान रखब कि दूसरा लॉकडाउन बढ़ गलक है और 3 मई तक ई चली। तो आज के लिए इतना ही, तब तक के लिए जोहार, धन्यवाद।